देख ले, ये बहू के काम। इब ती चाह की कप्पी नहीं मिल रही हमने। हैं? मेकअप सा पड़ता होगा अगली का। बना देगी, किमे काम लाग रही होगी बेचारी। काम? उस शीशे ने लेके बैठी होगी, पोतती होगी, वो तो शक्ल से एक आने की कोन्या। अच्छा। हैं, किमे बन जा वो हूर की परी। तो ठीक से, बालक नहाया धोया, अपने लत्ते सुथरे पहर ले, सुथरा लागे औरां ने भी। नहाया धोया तो सुथरा लगे, तू चाहे कौन बा भूखा मर जाओ, हैं? तो बना देगी चाह, चाह बिना तेरा जी लिकड़े है? जी लिकड़े है, जब तो चाह मांगू। रजनी, रजनी? तू क्यों करे? एक बार मैं बात कर लूं। रजनी, के बात होगी बेटी? नू के ढाल चाली आवे है? के बात होगी? माँ, मन्ने नहीं जाना उस घर में। ना जाना, के बात, किमे बात भी होई होगी, नू रोण क्यों लाग रही है? बाबू, सारे घर का काम करूँ हूँ, उनके आगे आगे सारी बात मानू हूँ, अर फिर भी रैपटे मार के घर तै काढ दी। नू कह जा, उरे कोई जगह कोनी तेरे वास्ते। तो बेटा, ऐसा क्यों उनका दिमाग चल रहा है, बिना गलती मारेंगे? तने किमे कसूर करया होगा, जिब ना हाथ ठाया है। अच्छा, तने इसमें गलती लागी, तने अगले में गलती लागी। जब म्हारी छोरी कहण लगी तो उसने मारया है, तो उसने मारया है, और गलती उनने की सारी। बता दूं तेरे ती, तू घणी हिम्मत मत चाल्या कर उनकी। अरे बाबू, इतना तो तन्ने अपनी बेटी पे विश्वास होगा कि वो कोई गलत काम कोनी कर सकती। विश्वास तो बेटा सारा है, फिर मन्ने भी बेरा है, एक हाथ ते ताली कदे ना बाज्या करे। वो एक हाथ ते बज भी जाया करे, पहला एक हाथ उठे, दूसरा जब आया करे। समझ में आ गई? तन्ने आज ती नुआ ना बेरा। अरे गलती है ना, उनने की पाओगी। म्हारी छोरी पर मन्ने पूरा विश्वास, तन्ने हो चाहे ना हो। और तो मेरे ससुराल ही में एक बार की बात सुनी है, अगले की सुनांगे जिद्दे बेरा पाटेगा। अगले की सुना भी कोई फायदा कोनी के मेरा। थम लड़न बैठ जाओ ना, मैं वो एक काम करूँ, मैं उरे ते भी जाऊँ और किते कुएं झेर में ना जाकर मरूँ। हाँ, ये तो लखण करती होगी, उठे जिद्दे उसने हाथ उठाया होगा। तू चुप रहोगा? तू नू नहीं देखता, उड़े तो दुखी होकर छोरी आड़े आ रही है, इसके सिर पर चढ़ गया अंते, सुनता तो सै नहीं तू इसकी। तो सुनन लाग रहा था और के करूँ था इब ताईं? फिर तन्ने या बात क्यों कही? तेरी गलती हो गई, एक हाथ ताली ना बाजा करे। तो आराम ते पूछ गए, बेटी कोई बात ना, समझावांगे, वे भी बात होया करे। कसूर बिना कोई हाथ ना ठावे। फिर उनने बात पावे है तू। अपनी छान कोई खाटी ना बताओ। हाँ, ठीक से बाबू, जो भी है ना सही करन लाग रहा, तो ब्याह का ना ही पीछा छुड़ा के बैठा है, जरा तेरी मत दी। अरे पीछा कोनी छुटांदा मैं, मन्ने भी ज्ञान से सारी चीजां का, घटी बधी ने सारी जाणू छू। ना, तन्ने ज्ञान सब क्या आएगा, हमने ज्ञान कोनी, हम तो बेलखणे पैदा होए थे, है ना? अरे बहन, रुसा दी ना वा। जब तेरे में लखण हो ने, तो बालक नू ना करे। मतलब कहना के चाहो तू, मेरे में लखण कोनी? हाँ, तेरे में लखण कोनी। इसे लखण देने इन बालकां ने घर बसा ले। हाँ, वा एक बेलखणी म्हारे घर आ रही रे। हैं? हाँ। अरे तू रहा था, वो तो लखण वाली लेकर आया घर में। एक तू है सै हूर की परी, तेरे में लखण सै और के सै? मैं तो सूं हूर की परी, मेरी माँ ने जाम रखी सूं, जब तेरे पल्ले मंडगी, और तू क्या है दिन का? अरे करम तो मेरे फूट गए, मेरे ससुराल कौन सी घड़ी थी? या बात तो मैं भी कह सकूं कि मेरे करम फूट गए हैं। काचे स्याणा। काचे काट रही हूँ रे, जी से ले रही है। तू भी काचे काट रहा है, हैं? समझ में आ गई? मेरा जी से काचे काट। तू है ना मेरा सिर, अपने चाय बना दे खाते। आया चल के। हाँ, तेरे ती चाय बनाऊंगी, पी लिए। दिमाग खराब, जिद करे नहीं, जिद। ओ मेरा सुसरा, दिमाग के तो कोने थारा मैं। फालतू। बेहूदी रांड कौन सा दिन बेरा पल्ला पड़ी थी यार। उन्हें मेरा सुसरा ने कलिया भूंड लंबाए बटे चाहिए था। और किसे फूक दे इसने। चलो, चाय तो बढ़िया बना लाई तू। के बात दीदी, आज तो पहले के मन्ने बढ़िया ना बना के प्याई थारते। ना, बढ़िया ही बनावे है, लेकिन उरा रह रह के मेरी माँ के हाथ का रंग तेरे हाथ में आण लाग रहा आराम ते। फिर कोई बात कोना, आओ तो गाए, एक एक चीज धोरे बिठा के सिखावे कदी बेटी की ढाल। करम अच्छे कर रखे थे तने, मेरी माँ बढ़िया मिल गई। या बात तो है ही दीदी, करम तो मैंने बहुत बढ़िया कर रखे हैं। बाकी आपने एक बात बताऊं, घर ना अपने ससुराल ते बस्या करे। के मतलब है तेरा? मेरा घर, मैं क्यूकर बसाऊं, क्यूकर ना बसाऊं, तन्ने के टेंशन हो रही है? दीदी, गलत समझो आप, मेरा कहण का वो मतलब ना था। मैं तो बस नू कहूँ थी, घर में छोटी मोटी तकरार चालती रहे हैं, उनती हैंडल करना आना चाहिए। छोटी मोटी कोनी थी वे, ठीक है? जे मेरा भाई तेरे ऊपर हाथ ठाण लाग गया ना, तो एक दिन भी कोनी टिके इस घर में। अर या किसी चाय बना के लेके आई है, या पत्ती जू क्यूं पड़ी इसमें? तो आपने के लगा, आपका भाई मेरे पे हाथ ना ठाता तो के म्हारी लड़ाई ए ना होती? म्हारी भी दीदी लड़ाई होवे है, अगर चाहूँ ना तो मैं तड़के जा सकूँ झोला ठा के। तो जा ने, सरकार ने भी छोरियों तो यो अधिकार दे रखा है कि वे अपने हक की लड़ाई लड़ सके है, किसी का अत्याचार बर्दाश्त कोनी करेगी। दीदी, यो अत्याचार ना होता। जिस घर में चार बर्तन कट्ठे होंगे ना, वे खुड़के तो गए, और छोटी मोटी तकरार अत्याचार, अगर जे इन्ने दिल पे लोगे ना, तो घणे दिन घर ना बसे। आखिरी में बात थाने तहसीले हो जाएगी और तलाक की नौबत आ जाएगी। पहले बोलना तो सीख ले, अत्याचार ना हत्याचार बोले है। और चाली उरे ज्ञान देण, जाके अपना काम कर ले। मैं चाहे हत्याचार बोलती हूँ दीदी, और चाहे अत्याचार बोलती हूँ, मैं अपना घर बसा रही हूँ ना। ये छोटी मोटी चिक चिक मेरी गेल भी हो, आपकी घर तो बसावेगी तू, क्योंकि एक झोपड़ी में तै उठ के ना जब महल में आ जाया करे नी, तो पर लाग जाया करे, वो काम तेरा हो रहा है, ठीक है? पीछे तो तेरे किमे नाण खाण ने है कोनी, उरा का तो पाटा है चौधरी। दीदी, सारी बात ठीक थी, म्हारे घर ती मन्ना पोंछो, म्हारे चाहे नाण खाण ने हो चाहे ना हो, पर छोटे बड्डे की शर्म है, अपना घर बसा रही हूँ मैं। अपना घर बसा रही है ना, तो जाके अपने घर में बैठ जा जाके, ठीक है? नहीं 2 मिनट लगाऊंगी उरे तै निकालने में तन्ने। आई मन्ने ज्ञान देण, अपना दिखा कोनी, वो भाई देख ले, वो फिरे है दारू पी के गलियां में। बस दीदी, बहुत हो गया है। आपने कद मेरा भाई देख लिया नालियां में पड़ता, दारू पीनता, गालां मांडता? देख्या है जदे कह रहे हैं तेरे ते, ठीक है? अपने घर जा है ना, तो एक सूट भी कोनी लेके आंदी है, न्यू आ जा खाली हाथ, और उरा आके तन्ने राम याद आ रहे हैं। चाहे मैं खाली हाथ आऊं, चाहे भरे हाथ आऊं, आपके माँ बाप की इज्जत मैं करण लाग रही। इज्जतदार परिवार तै हूँ। ए! मानू मैं गरीब हूँ। चुप रह, फालतू ज्ञान ना दे, उरे तै खड़ी होके चलती बण। आई फालतू ज्ञान देना, इज्जत करता है। आप कोना सुनो किसे की, इबे आपकी आंख्यां पट्टी बंध रही है, लेकिन जिस दिन यो घर उजड़ जाएगा ना आपका, जब आपने समझ में आओगी। घर मेरा उजड़ेगा, तू बैठ जा जाके उसके। बिना बात के मेरे ते ज्ञान देण आई है उरे। जणे इसे की ना सुनूंगी मैं, मैंने अपने माँ बाप की तो कोन सुनी आज तक। या बनेगी मेरी माँ। चाचा। हाँ भाई। राम राम। राम राम, सुना दे। बढ़िया चाचा, ठीक सो? किन जाए? हाँ, बस ठीक ठाक। मैं एक बार उरे गया था नरेश हर कान्या। अच्छा। हाँ। बैठे हैं वहाँ थोड़ी बार नरेश धोरे। हाँ, वो मैं न्यू पूछूं था, रजनी आ रही घरां? हाँ भाई, कल ले आई है वा। किमे काम था के? ना, काम तो किमे कोन था चाचा। तो के बात होगी थी? कल मैं डब जा रहा था। हाँ। वो जूस ल्याण मेरी माँ खातर है, मेरी माँ की तबीयत डाउन हो रही है। हाँ, हाँ। तो जद मिली थी मन्ने रजनी। अच्छा। मैं शुरू में गया जी तो सुतरडाला सा बोल थी। हाँ। और मैं जाके पूछी, माँ के बात होगी? फिर वा रोण लागी, ना तो उसने बात बताई, ना मेरे गेला बात करी, बस रो के न्यूए भाज पड़ी। कोई सिस्टम, के बात होगी? बात के भाई, रिश्तेदार निकम्मे मिलते हैं, रोज मारपीट करना। मैं न्यू सोचूं हूँ, दिखा बसे जा, बसे जा, फिर उनके लक्षण लागते कोनी मन्ने, इसे कोई घर बसा ले। जिस टाइम आप देख के आए थे, उस टाइम पे तो ठीक लागे थे वे। जी तो सब किमे ठीक था, बूढ़ा बूढ़ी भी ठीक लागे थे। ये बेरा ना उनके पां तले के आग बळ रही सै, क्यों ना टिकण देंदे छोरी ने। बेरा कोनी, ब्याह होया पाछे बेरा नी के हो जाए इनका सबके। अर ब्याह तै पहला तो इतनी लंबी लंबी जीभ फाकी पाऊंगी। हाँ जी, तो न्यू लागे रहा, कोई रिश्ता कराए दो रे, कराए दो रे, अर ब्याह हो जाए जी, फिर इनके हाथ चालण लाग जे हैं। तो फिर इब के सोची है? सोची के बस, मैं तो बस भाई न्यू ए सूं। दिखा थोड़ी बात सिली पड़ जाए, 5-10 दिन डट जाएगी और महीने डट जाएगी। वो कहा करे ना, ताते घाम में किमे फैसला नहीं लेना चाहिए। उल्टे काम हो जाएगा, खामखा रिश्तेदारी बिगड़े, तो महीना डेढ़ महीना रह लेगी। इतना अगले का दिमाग भी पलटी होगा, इसका दिमाग भी पलटी होगा। दिखा बसे जा भाई, मेरी तो कोशिश या है, पहले इनका घर बस जा कुकरे। फिर न्यू कर ले चाचा। हाँ। इब काल पंचायत ले चालां, क्यों दूसरी तीसरी बार आई है या उरे? भाई आई तो सै, पंचायत ले जाना, पुलिस में रिपोर्ट देना, यो तो कति सिर पर पानी जा ले, जिद की बात सै। इब हाथ पां मारां, दिखा बसे जा कुकरे। पिछली बार भी तो हमने ये बताओ थे कि भाई न्यू न्यू बात हो रही है, आगले आके उरे माफी मांगे थे, और बाकी मन्ने तो उस टाइम पर भी कोन लगा था कि बटेऊ की अर उसकी कोई गलती थी। तो मन्ने न्यू बता ना, इसे बेशरम आदमी सै वे, ये पंचायत ले जाए, उठा हाथ जोड़ के खड़े हो जाए, माफ कर दो। के तो पंचायत की इज्जत रह जाएगी, के अपनी रहोगी, 2 दिन पाछे फिर यो है काम उनका तो। बाकी मन्ने तो न्यू लागे चाचा, जिसकी गलती नहीं होंदी ना, वो ही माफी मांग्या करे, क्योंकि सब ने बेरा है। बात तो न्यू हो सै भाई। हाँ। है यार, दो चार अमरूद हैं, ये भी कति कच्चे पड़े हैं, अब तक में हो जाए खाण जोगे। इन अमरूदां में लागी रही हो? ओहो, यो रे तो। यार, मैं तेरे खातर टोहण लाग रहा था, मैं खा लेगी अमरूद का था। बाजार में तै ल्या के देती। मेरे कीड़े आवें हैं, तो खाण जोगे हैं। तू तो मेरे दिल की रानी है, ते इसे भुंडे अमरूद खुआऊंगा मैं? ये छाती के बटन खोल के तू ऊपर छात पे खड़ा होगा, किसने दिखाण लाग रहा है? ओ, इसे बात खातर आया था, मैं कहा अमरूद लाके पा जाएगा, और तेरे खातर ले जाएगा तोड़ के। ये खोल के बंद कर इन्ने। देख, छोटी बात पे डांट मार देगी। के टक गया यो यार, कोनी होणा रहा बंद। यो बंद होता जागा, पर बकवासां बिना सरता कोना तने। अच्छा, बकवास कोनी, प्यार हो यो। हो गया यो प्यार। इस बात ने एक बात समझ में ना आई कि मैं तेरे बिना हर एक कदम पर अधूरा हूँ, चाहे वो छोटा काम हो, चाहे कुछ और हो। इब इन बातां ने छोड़, जो मैं कहना चाहूँ ना, वा बात सुन। अरे मन्ने बेरा है यार, कुछ सामान लेके देना होगा तेरे ताई। ले दूंगा, मार्केट में ला के देना यार। ओहो। सुन तो ले। चलो, दुनिया की पहली वाइफ है जिसने न्यू कहा सामान ना लेके देना। तो बताओ। तुम सारी हाण मजाक में रहोगे यार, बात सुन लेना, हो ले थोड़ा सा सीरियस। चल बता, क्या बात है इसी? मैं न्यू कहूँ थी, तुम थारी बेबे ने समझाओ। के याड़े बैठे के पार पड़ जाएगी, काम उड़े ते चलेगा। तो यार, उसका घर सै यो, बैठी आराम तै, कैसे दे तने बता। मैं घर ने कोना नाटती। तो? ठीक है, छोरी छापरी, वार त्योहार, वाणे टेला आंती सुथरी लागे है। न्यू सारी हाण रूस रूस का आके बैठेगी ना, अपने ऊपर भी बोझ हो जाएगी। देख स्याणी, इस जुबान ने है ना, थोड़ी संभाल के बोल ले। मेरी बेबे है वा, और मन्ने बेरा है कि पार उड़े पड़नी है, फिर वो बटेऊ किसे कर्म का ना है, एक नंबर का दारूखोरा है, सौ ऐब है उसमें। मेरी बेबे ने उसके धोरे क्यूकर छोड़ दूं मैं? दारू आप नहीं पीते, लड़ाई आपकी मेरी नहीं होती। मैं तो कदे ना झोला ठा के अपने घर आ जाती। तो इतनी लड़ाई ना होती। मेरी बेबे बतावै थी, सवेरे भी शाम ने भी किसे टाइम ना ठा दे वो, मैं तेरे चार आंगली लगाई आज लग? एक बात बताऊं स्याणा, ताली कदे भी एक हाथ ते नहीं बाजती। या भी कुछ ना कुछ कहती होगी जब अगला हाथ ठावे है। चुटकी तो बाजे है ना फिर। तमने तो ना टिप्पणी करण से थी मतलब, चुटकी तो बाजे है ना। तो बात तो सच्चाई है वा कही है। एक बात बताऊं? जे तेरी भाण हो यार, और तन्ने बेरा पाट जा, उड़े दुखी है, तू उड़े छोड़ हार गए। तो मैं दोनों ओड़ा की बात सुनूं है। न्यू कोन्या कोई छोरी ने जो आके कह दी बस वाए साची है। तो मेरी बेबे पूरा विश्वास है, वा कती भी झूठ ना बोले कदे भी। एक बात बताऊं तमने, इबे थारी भाण के प्यार की थारी आंख्यां पट्टी बंध रही है, और जिस दिन तमने सच्चाई का बेरा लागे ना, आंख्यां में गुट्ठे दे दे रोओगे। ये बात है, तन्ने सुहांदी कोनी के मेरी बेबे? तेरे आगे खा के घणी मास्टरनी ना बण तू, तेरी लिमिट में रहा कर। मैं तो स्याणा अपनी लिमिट में हूँ, पर एक बात बताऊं, बेबे के ऊपर अपने रिश्ते के बीच में दरार मत ना ल्याओ तुम। बस चुप, घणी बोल ली है, जाके अपना काम कर ले। काम तो मैं करे लूंगी, और रहगी घणी बोलण की। ये जोड़े हाथ, आज पाछा कुछ ना कहूं। मैंने बेबे भी समझा के देख ली और थारे ते भी कह के देख लिया। मेरी बेबे ते कुछ कहने की जरूरत ना है तन्ने, किमे भोंकणा हो मेरे आगे भोंक लिया कर, मैं सुन लूंगा तेरी। भोंकण ने जानवर थोड़ी हूँ यार मैं। जानवर ते बदतर हो रही है। ठीक है, आज पाछा कोना कहूँ मैं किसे ना कुछ। काम कहोगे तो मैं काम कर दूंगी, खाना बना के धर दूंगी। मैं किसे ते अगर चूं ते चां कुछ कह दूं ना, तो कह दियो। कुछ और कहना हो कह लिए, मेरी बेबे के खिलाफ कुछ नहीं सुनूंगा मैं। ठीक सै? ठीक सै, ना सुनोगे। हाँ। और मुंह ना फुला किसे बात पे, धक्के ते खुद लड़ाई शुरू कर लेगी, फिर बम सी होके बैठ जाएगी। बेटा बालक सै वा, अगर उसने किमे कह दी सै, किमे उस पर गलती होगी है, तो मैं गलती मानू हूँ उसकी ओर से, लेकिन मैं तो न्यू चाहूँ भाई अपना घर बसा लो बेटा। वा बात तो ठीक सै। देखो, इतनी बड़ी गलती कर भी दी उसने, और फिर भी मैं उन बातां माटी गेरण लाग रहा हूँ। थामने इस बात का बेरा है, मेरे मामा मामी आ रहे थे, उनकी बेइज्जती करी रजनी ने। यो तो गलत ही करया है। आखिर में वे भी तो इसके माँ बाप बरगे हैं, और किसी बड़े आदमी की गलती करे है तो ये अच्छी बात थोड़ा है। जानू तो मैं भी सूं, अक भाई किते न किते गलती सै छोरी की, न्यू बिना बात कोई हाथ ठावे है। तू उरे के लेण आया? रजनी, थोड़ा हिसाब ते। हिसाब ते के, मैं पूछ लूंगी, के करण आया तू आड़े? ये संस्कार ना है तेरे, तू सीधी सीधी बात पै आ जा, आया के करण है? माँ, रजनी ने लेण आया हूँ मैं। किस हक ते लेण आया है तू? अर मन्ने तेरे पे फोन करा तो तू मन्ने लेण आ? तो रजनी, तू न्यू बता, देख, घर तो अपना बसाना ही पड़ेगा। फिर बसा के दिखाया होता, उजाड़न पे क्यों चाल रहा है? या तो बसाण पे चाल रही है, तू के कर रहा है, न्यू देख। इसा घर बसाणिया होंदा ना, अपने माँ बाप के बहकाए में आके मेरे पे हाथ कोन ठावता तू। रजनी, झूठ भी क्यों बोलण लाग रही है? तेरे ऊपर कद हाथ ठा दिया मन्ने? ले, पूछ ले माँ इसते। तन्ने न्यू ए याद कोनी कि तन्ने कद मेरे ऊपर हाथ ठाया और कद नहीं, तो तन्ने के बता दूं मैं? उरे तै ना निकलता बण ले, मन्ने नी जाणा तेरी गेल। कहना के चाहवै है? मेरी छोरी झूठ बोले है या झूठी है, हैं? माँ, कोई बात कोनी रजनी, देख, जो भी तन्ने गलती करी थी ना, अर फेर भी मैं गलती मांगण लाग रहा हूँ। तू एक काम कर, अपना घर नै चल। किसका घर? मेरा घर तो वो कदे होया ही कोनी, ठीक है? मैं उस घर में ब्याही इस करके आई थी, ताकि मन्ने कोई काम कोनी करना पड़े। मेरे बाबू ने इतना सामान नू कोनी दिया था कि मैं वहां से। तो बेटा, ब्याही जा है ना छोरी, उठै बैठण खातर कोनी जांदी, थोड़ा बहुत तो घर का काम करना ही पड़े है। और फेर ये गलती मानण लाग रही कि मैं करया है, ना करया है। फिर इतना तो ये काम करे है। मेरे बस की बात कोनी है। तो माँ, बस काम की बात थी, ठीक है। और मैं भी यही कहण लाया था, मेरे मामा मामी आए थे, उनने भी यही बात कही थी, लेकिन इसने फालतू झूठ ना बोले। रजनी, मैं सही कहण लाग रहा हूँ। क्या सही कहण लाग रहा है तू? मेरे घर में खड़ा होकर मेरे पे हाथ दिखाण लाग रहा है तू। अपनी औकात भूल गया के? बेटा होता तो ढंग तै राख लेता इसने। अरे तू माँ है, अपनी बेटी का घर उजाड़न लाग रही। कोई तो समझाया करे। अरे वो तो भला आदमी था, चाहे उसकी गलती थी चाहे ना थी, फिर भी तेरे घर नै आके हाथ जोड़ के माफी मांगण लाग रहा। और के अपनी नाड़ तार के दे दे वो। ओहो, माफी मांगण आया था वो, मिल गई होगी माफी, लेकर चला गया ना। बस इब तू भी चुप रह। या सारी मर्द जात है ना, एक जिसी होवै है। अरे डाकण, एक आध घर में तो डाकण भी बकस दे, तन्ने सारे बाहर ले राखे सै। नू मन्ने सोचा हम चुप सां तो डर रहे सां। लड़ाई किसी और की होवै है। तू चल जाएगी के? और जिस दिन मन्ने घेसड़ा ठा लिया, अपना आली पा गया ना, बास्ती भुंडी लागेगी, सोच लिए। मतलब कहना के चाहवै है, हैं? मन्ने बसा ना रख्या, बसा रख्या है, ठीक है, उसकी ढाला कोन्या। अरे इसे नै बसाणा कहवै सै के, जो अपने बालकां की खुशी नहीं देख सकता। या खुशी तो तन्ने सुहाण कोन्या होती के अपनी छोरी की, हैं? या घर में 2-4 दिन रुक जाएगी, तेरे सुहाण कोन्या। मन्ने सुहाण सै, चाहे 6 महीने डट जाओ, लेकिन राजी खुशी आके डट जाओ। मन्ने जी लेने दो गाम में, किते मुंह दिखाण जोगा छोड़ दो। मुंह दिखाण जोगा तो दिखाए लेगा, समझ में आगी? तो सबने बेरा है, उनने के कर रखा है, तो ठोक पर के तू कह सकै है? अरे तेरा ताली जी, तू मेरे गैल लाग रही, किसा मन्ने मुंह दिखाण जोगा छोड़े थी। मैं तेरे गैल लाग रही हूँ, हैं? या बात मैं कह दूंगी तो तू मेरे गैल लाग रहा फिर? लागे रही सै जी, औलाद की इतनी मेर भरण लाग रही। तो औलाद की मेर लिया करे, जाम रखे हैं, उनको ना बगा रखे। मेर लिया करे, आंसू गेरता गया है। आंसू गेरता गा, काम इसे करे तो आंसू गेरेगा, ठीक है? म्हारी छोरी आंसू गेरते इतने वे ना दिखे। मन्ने मेरी छोरी का नू भी दिखण लाग रहा, वो के करे सै के ना। तन्ने कुछ ना देखता। जा अपने खा ले टीकड़े। हाथ मत लगा, तू मेरे से लड़ाई मत कर, अगर तू, मैं पहले बताऊं तन्ने, आप बकवास करे मेरे साथ तू। करे फालतू बात है। ए ससुराली तेरा ताली कित मेरे पल्ले बंधी सै। नू तो ना बसा ली उनका घर। इसका नू कौन धुआई हो? मैं झाड़ू मार ले, काई जिन री, तन दिखा कौन है, देखिए। कि मैं तो इस कपड़ा तो तार दी, झाड़ू तो और तार दूंगी अच्छी तरह। सारा काम मेरा लिख रहा सै, अच्छी जाग रही है मेरे तो। और ये देख जी हांडणा, एक बाल्टी और पानी मार, मार इसमें। जी तो हांडेंगे, मींह का पानी पड़ेगा तो खुले ड्रामा में। मैं तो न्यू कहूँ डरता है। या बहू अपनी गलती मान मोन के नाल घर में आ जाए उल्टी। आप ही तो प्लाट में पड़ी रवांगे, इन टाबर आकर बस जाए। चाहूँ तो मैं भी नुए सूं, लोग हंसाई हो रोज की रोज, जागी 2 दिन खातर, और उड़ा फिर 15-15 दिन पां अड़ा के बैठ जा सै। कौन माँ बाप इसा सै जो अपने बहू बेटा का घर उजाड़ के राजी सै? और मैं तो तन्नू भी कहूँ, चाहे रोटी अपनी बनाओ या ना बनाओ, रोटी तो अपनी घालनी सै। तू उस बेमाता ने किमी ना बोल्या कर। सै तो बेमाता ही, करड़ा काम हो रहा सै। जो मेरे पीहर तारे थे, उस दिन कितनी टां, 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 टां बोला थी, मन्ने ही शर्म आण लाग गई। तेरे पीहर की हो, चाहे इस गाम की हो, वा तो एक हाथ है, हाक ले सारया ने, बता के कर ले। राहुल। बेटा, के बात, बहू ने लेण गया था? हाँ भाई, घाली कोनी क्यों ना, के बात हुई? ना, घालण की तो कहे थे, फिर भी उसका मामा की वो जो छोरा है ना, तो उनका जलवा जलवा बापू 15 ही दिन पाछे, तो इन्होंने फिर कट्ठे आ जाओगे लोग। नु तो ठीक बोल लिए होंगे, ठीक इज्जत करी होगी। हाँ, थम चिंता ना करो, सारे काम सही थे। चल बेटा, 15 दिन में और सेक दूंगी थारे टुकड़े, 15 दिन पाछा आ जाएगी ले, ठीक सै, उड़े भी जाना जरूरी सै। तो मैं नु हो जाऊंगा ना, फिर ले आऊंगा। हाँ, जलवा पा तू भी जाइए, हर बहू ने लिए आइए बेटा। हाँ बेटा, तेरी लाल आँख्या हो रही है, सोई सी आ रही, के बात होगी? हाँ बेटा, ठीक है तेरा बाबू। ये आँख लाल भी हो रही सै, अर तो सूज भी रहा सै। माँ, वो आंधी आणी है ना, बाइक पर जाऊंगा था, वो माछर पड़ गया। की बात है? माछर पड़ गया? तो माछर पड़ गया तो आँख लाल होती, गाल लाल थोड़ी होया करे सै। कि मैं चल्या भी गया, कि बताई भी कोन्या। कदे रिश्तेदारां नै किमे कह तो ना दी सै, क्यों बालकां में ढासर बुद्धि सै, उस बहू में तो अकल नाम की चीज सै कोन्या। तो फिर किमे यो बताओ जी, भी हमने बेरा पाटे। यो दाबा दाबा का थी, हमने के बतावां? चल कोई ना, पूछांगे, सारे काम करांगे आराम तै बैठ के ना, के बात के ना, अर ना तो फोन कर लिए छोरे का सासरे, अर बेरा पाट जागा। ले फोन भी कर लूंगा, देख, हाँ, ढंग से बतलाऊंगा तो बतला दूंगा। ठीक। ये मुन्ने नू सोचना चाहिए, भाई छोरी सै, भाई छोरी की अपने इतने ये माती ना बण्या करे। छोरी का घर बसाणा चाहिए। एक बात और बतान ले सर, तीसरे दिन टां टां करके ठा के झोला अर पीहर भाज ले सै, ये पीहर आळां नै भी समझाणी चाहिए। अक बेटी वो ही घर सै तेरा, वो ही सब किमे सै। और म्हारा ही दुख सै, हम तो कोई दिन के मेहमान सां, चले जावां दुनिया में तो आँखी को देखांगे ना, आँख पाड़ पाड़ के देखे जाएंगे, माँ बाप किस बड़ जा रहे सैं, कड़े गए, कड़े नहीं। आजकल आळियां नै सासू सुसरे तो चाहिए कोन्या। तो जिबे तो कहूँ सूं रांड, दो टोटड़ी अपनी सीख लिया कर अपनी, घर में तो कड़ेबाजी ना होगी। ठीक सै, जा सूं मैं उसकै रोटड़ी घाल दूं टिंगर कै, भूखा मरदा होगा। ठीक सै, घाल दे, मैं धो दूं ड्राम को, के बना। के बात है स्याणी, बोल ले कुछ। न्यू कहा करें, चांद से चेहरे पे उदासी अच्छी ना होया करदी। अर 20 बार बोल दिया मैं, तू बोल दिए ना। के बोलूं यार, दिमाग घणा खराब हो रहा है मेरा तो। कोई ना, गुस्सा थूक दे, सॉरी, जो ना तू उल्टा सीधा बोल लिया। बात वा कोना। तो? आज जो इस घर में होया है ना, वो नहीं होना चाहिए था, और ना वो ठीक। घर में होया है? हाँ। घर में क्या हो गया? बटेऊ आया था। हैं? और जो बखेड़ा आज खड़ा होया था ना, अगर तम देखते ना, तो तम भी नू सोचते, यू के होण लाग रहा है। बटेऊ आया था? पहली बात तमने उस ताईं घरां बाड़्या क्यों? अच्छा, बाड़ लिया था, तो मैं तो फोन करके बुला क्यों नहीं मेरे ताईं? 1 मिनट में जांग तार देंदा उसकी, काट के फेंक देंदा। हाँ, यो या बस तमने काट के फेंक देता, जांग तार देता। तमने बात बूझण की कोशिश करी है मेरे पे, अक बात के होई है? बेरा सै, जिब बटेऊ आया है ना, उसने बखेड़ा खड़ा करया आड़ै, मूत पी के आ गया होगा, मेरी बेबे ते रुआण फिरता है। तन्ने तेरी बेबे रोंती देख ली, उसकी आंख्यां के आंसू देख लिए, तुमने नू कोना देख्या, वो बटेऊ के दिल में कितना दर्द भर रहा है। उसके भीतर में दर्द? हाँ। पत्थर दिल इंसान सै वो, लुगाई कै मार दे वो आदमी हो के, मर्द मानना तू उसने। वो पत्थर दिल इंसान नहीं है, मैं भी समझाऊं हूँ आपने, क्योंकि उस आदमी में कमी ना है। तन्ने तो मेरी भाण में कमी लागे है ना, मेरी भाण ना सुहांदी तन्ने। तेरी भाण में कमी कोन्या, आज बखेड़ा बटेऊ नै कोन्या खड़ा करया, तेरी भाण नै वो बटेऊ कै थप्पड़ मारया है। हैं? हाँ, मन्ने इन आंख्यां तै देख्या है, झूठ ना बोलती मैं, जाके बाबू नै बूझ ले। तू सच्ची बोल रहा है कि मेरी बेबे ने बटेऊ पे हाथ ठा दिया? थारे सर का नेम, मैं साची बोलूं हूँ। या तो उल्टी गंगा पहाड़ पर चढ़ने लाग रही है। मैं तो सोचा करता मेरी बेबे कति सूधी है, बटेऊ पे हाथ ठा दिया। कह्या करती ना मैं तमने उस दिन, या छोरी घाट ना है, घाट ना है, पर नहीं, तमने तो ना हमेशा थारी बेबे सही लागी अर मैं गलत। अक भाई या झूठ बोले है। कित सै मेरी बेबे? तो मेरी बेबे ने काटूंगा इब जाके मैं। कड़ै वा टिंगरी, इबे पूछूंगा उसने, के सौदा कर रख्या उसने। बैठ नीचे, नीचे बैठ। सारी हाण छो में हुक्म ना बाज्या कर। तेरा यो काम हो लिया बस। ठावैगा छो अर भाज लेगा ठा के मुंह ने। तो और क्या करूं? मेरी बात सुन, शांति तै काम ले। इबे लोहा गरम है, और गरम लोहे पर अगर चोट मारेगा ना, तो वो टेढ़ा ही होगा। तो सीधा भी हो जाया करे, जिसकै सही चोट लग जा तो। सीधा कोना होवे। वो छोरी की आंख्यां पे वे पट्टी बंध रही है। क्यों बंध रही है? माँ उसकी मेर ले है, ज्यांतै। माँ के लाड प्यार ने बिगाड़ रखी है वा, और थारे सपोर्ट ने। अगर जो उसने प्यार तै समझाओगे ना, तो वा समझ जाएगी, इसी बात ना है। वा प्यार तै ना समझे, जे किमे समझेगी तो माँ ना समझण दे उस ताईं। श्याणा, वा समझ तो जागी, अगर जे तम मेरा साथ दो तो। साथ दो तो? मतलब? मतलब यो, जब घी सीधी उंगली तै नहीं लिकड़ै ना, तो उंगली टेढ़ी कर लेणी चाहिए। पर मन्नै लागता कोन्या, यो घी टेढ़ी आंगली तै भी लिकड़ जाएगा, क्योंकि या छोरी घणी बिगड़ ली, और इसती ना इस्से के तरीके में समझाणा पड़ेगा। एक मिनट, जो मैं सोचण लग रहा हूँ, वो ही तो सोचण लाग रही है। शायद हाँ। तो ठीक सै। बाबू। हाँ बेटा। कित जाओ हो? खेत में जा था एक बार, के था? खेत में पाछे चले जाइयो, पहला मार्केट चले जाओ। मार्केट में के है? अरे वो मेरी लैक्मे की क्रीम खत्म होगी, मन्ने ला के दे दो। मैं ना ल्याऊं किमे भी, समझी? और ना किमे जरूरत तने, क्या चाहिए तने क्रीम? नू किस तरह बोलण लाग रहे हो बाबू? मुंह तै बोलूं और की ढाल बोलूं हूँ? वा तो मन्ने बेरा है, मुंह तै बोलो हो, चीज चाहिए मन्ने तो थारे पै तै ही मांगूंगी ना। फिर तन्ने उसकी जरूरत के सै? घर में रहना तन्ने 24 घंटे। तो घर में रह के भी यो धूप लागे है मुंह पे, मुंह खराब होवे है। रहण दे, जाणू हूँ कमाऊ, जिसी तू घाम में लिकड़े सै, 24 घंटे भीतर पड़ी रह तू। बाबू, नू चीख क्यों रहा है? दुनिया ने कह तो सुनाण लाग रहा, मन्ने के ऐसी गलती कर दी? अरे तन्ने किमे काम भी ठीक करे है, गलती भी ना करे कितने। मेरे ते पूछे के गलती कर दी? मन्ने पीसे दे दे, मैं आप चल जाऊंगी, इतने लेक्चर ना देवे। मेरे पै कोन्या अठन्नी भी। अरे इब तन्ने मेरी बात लेक्चर लागे है। सही सै। सही सै। पहले भी चलने जाके ले दे इसने सामान। कर्म करे थे, मिला था हमने ऐसा बाप। कोई चल जाएगी के? जाने लाग रही हूँ मैं तो। जबान बहुत लिकड़ रही सै, तेरी जबान की मारी आज यू घर में बैठी सै। के घर में बैठी हूँ मैं? नू बता दो मन्ने, के घर में बैठी? नहीं, के गलती कर दी मन्ने इसी? गलती सारी उसकी थी, लेकिन तुम तो मेरे ऊपर चढ़ रहे हो राशन पानी लेके। के गलती? उसकी गलती? जो उसकी गलती है वो ना, उरे घर ना आके माफी नहीं मांगा वो। और मान ले गलती कर भी राखी थी, माफी मांगे पाछे तो आदमी माफ कर देना हो चाहिए। मेरे पै कोनी हो माफ, ठीक है? अपने आप ना देख लो एक बार, छोरी पे हाथ उठाओ। जा भीतर, ना जी तै मार दूंगा। मारोगे ही। बनाऊं छोरी तने, लखण कोन्या एक रुपये का भी, अपनी माँ पे जांदी जा नू की नू। तो नरसिंह आजा भाई, कुआं फेट लिया करे। हाँ, क्यों नहीं है? और आज धोरै धोरै लिकड़ जा है, कुआं फेटदा ने कई कई दिन हो जाए फेटे। आज की ढाल चंडाल चौकड़ी इकट्ठी हो रही है, सारे इकट्ठे बैठे हो, के बात है? किते मीटिंग माटिंग सै के? किसी मीटिंग होती, ठेकेदार ने ठेका दिया था, यो काम मैं पूरा करके ना देंदा। कौन सा काम कोनी करया भाई? सारे काम पूरे हैं। ठेकेदार हैं, काम में ये हो जाए ना, तेने ठेकेदार कौन कहते, टाइम पर काम पूरा कर दे तो। परसों आया था मेरे धोरै नरसिंह, अरे यो आप पे बता देगा अपने मुंह तै, बता दे नरसिंह के बात थी परसों। मन्ने तो बताओ यार, थारे तो हाथ में सै ये चीज है, जो गांव का काम सै जोड़ रहा है। फिर थारे तो के दूर है, बताओ तो हमें काम का ऑर्डर करो। तो यो छंटवा तो दिया, बाहर गांव में जाके देख, चौगड़ तक की के चौड़ी चौड़ी तो बाउंड्री कर राखी, चाहे गाड़ी लेके लिकड़ जाए, और सारे बैठण की कुर्सी लगवा राखी, अच्छे पेड़ पौधे लगवा राखे। जाके देख, सारी डोली के ऊपर तो पाणी उतरण लाग रहा है, ना तो टाइम पर मोटर चलती, ना थारा फायदा के है। मन्ने तो इसा ढंग लागण लाग गया किमे धोले पहरण लाग गए, सरपंच पे खाण तो ना लागे हो किमे? ना, ना, खावां खुवां कोनी किसे का किमे, ना कदे खाया और ना खावां। ना भाई, ढंग तो इसा लागे है जिद्दे थम आप अपने पेट पै हाथ फेरो, गाम कान्या देखते ना। तो गाम कान्या हम थोड़ी देखांगे, ये तो सरपंच तै बात का है, या बात तो तू। बात थारे तै नू कहूँ सूं, थम 24 घंटे सरपंच का पल्लू पकड़े राखो जो। अरे इतने काम तो करा लिया करो मेरे यार, इब तो सरकार खूब देण लाग रही सै, किते पार्क बनवाण लाग रही सै, किते किमे करवाण लाग रही, किते किमे करवाण लाग रही, थारे पे कोई सा काम ना होंदा। हो रहा नरसिंह, इसका टेंडर पास हो रहा है, यो हो जाएगा थोड़े दिन में, फिर देख लियो। करांगे जेई गेल्यां बात, जेई गेल्यां फोन मिला के करवायो, काम करवायो इसका। नरसिंह वाला अपना प्यारा माणस है, इसका काम करवा यो भाई काम करके और दिखाए, दो तीन गली और बताऊंगा मैं, उनमें भी करवा दो। लिकड़न का रास्ता कोन्या। और एक अपने अड्डे पे देख्या क्या हाल हो रहा अस्पताल का आगे, PWD में शिकायत दे दे मेरे यारो। भाई, सारे काम एकदम थोड़ी होंगे। तो थम ठाली रहो सो, साले की लिख लिख के तो देणी सै, दे रख्या करो। कागजां के पैसे ना हो, मेरे पे ले लिया करो। एक पर्ची बना ले भाई, और शाम ने मिल लिया इसते, जो जो कहो ना, लिख भी लिए और अपना दिमाग में भी घाल लिए। तो थम अड्डे पे जांदे होगे, देख्या होगा अपना अस्पताल आगे, दो बूंद होंदे नहीं, इतना पानी हो जाए, लिकड़न का भी रास्ता ना रहे, 6 दिन ताईं तो। वीटी की भी कह दिए, मगर सरपंच साहब वीटी भी धरवा दे। ठीक है, करवा देंगे। ठीक। हाँ, तो भाई करवा भी ना, देख। हो जाएगा तेरा काम भाई नरसिंह, बेचिंता रहिए, तो तेरा यो काम हो जाएगा ही। थारा ही नाम होगा बावळियो। हाँ भाई, सरपंच गेल्यां रह्या करते थे, परिवार का काम कराया सै, गांव का काम कराया सै। चलो भाई, किमे न किमे तो मान सम्मान बढ़ाएगा अपने गांव में। नहीं तो उन्होंने कहेगा, "कुकर इकट्ठे हो रहे हो", फिर क्या होगा यार बात है? तो कहनी पड़ेगी ना, करवाओगे तो। ठीक है। करवा जाए नरसिंह तेरा काम, यो सारा हो जाएगा। तो भाई, थम बड़े गाम में हांडते फिरते रहो, नून नून के काम करवा लिया करो, फायदा ठाण का टाइम सै। ठा ले किमे ठाया जा वो। या बात तो ठीक सै, ये पूंजड़ की तो ठा रहा था आज तो। बस मैं भी एक बार खेत कान्या जा के आऊं था, तो और मन ने की तमने खेत अर घरे। किसी का खेती बाड़ी है? खेती बाड़ी ठीक लाग रही, पर आपने चौकी साध रखी है, पाणी की जरूरत पड़े जिद्दे दो चार आंगल सरकाए जा। हैंडल मारना ही कोनी पड़ता करे। इसका तो जी सा रहा, हैंडल का हाथ ना ला के देख्या जमा ए। सही, सही, यो ठीक हो। भाभी। हाँ? सिर के दर्द की गोली दी। फिर वा भीतर पड़ी, ले ले। मन्ने दिखी कोनी, ढूंढ ली मन्ने। एक बात बताऊं, दिख तो जाए, लेण की और देखण की नीत कोन्या। तू नू चाहवै तो ना सारी चीज मैं हाथ में ले ले के दूं। ऐसी कोई बात कोनी, मन्ने मिली कोनी, मन्ने ढूंढण की कोशिश करी थी। इब तेरा धरा हुआ सामान, मैं क्यूकर टोलूं? जे आदमी टोवे ना, तो सब कुछ मिल सके है, नीत करके। पर करे तेरे पै जाता ना, क्यों जब काम करे तो तू उड़े ना रह ले, आड़े मेरी छाती पे क्यों फूके? देख, मैं तेरे तै 20 बार कह दिया, मेरे ना नहीं, तेरे लेक्चर सुनने का कोई शौक कोनी। मेरे सिर में दर्द हो रहा, दवाई देंदी हो तो दे दे, नहीं देंदी तो मैं अपने भाई पे मंगा लूंगी। मंगा ले फिर भाई पे, देगा ना रुपये, खान खुद री आड़े। रुपये तो देगा? बहाने ले ले के पड़े जागी, मेरा सिर दुखा, मेरा पेट दुखा, मेरे पाँव दुखा, मेरा गात दुखा, वो ले ले के दे जागा। हमने अपने बालक ना पालने। यू मेरा घर कोनी के? घर था, घर वो है तेरा। याड़े दो चार दिन खातर आऊं मेहमान बन के, तो दो चार दिन आओगी तो प्यार तो तन रखूं भी गी, तेरी खातिरदारी भी करूंगी। जो 24 घंटे आड़े मेरी छाती पर रहोगी ना, तो मेहमान मुहमान कुछ ना, अपना काम आप करया कर, मेरे बस की ना के बाप की नौकर ना हूं मैं। ब्याही अपने लोग का रही हूँ, कुणबे के नहीं। जो मेरी गेल होया ना, वो तेरी गेल होंदा तो तन्ने बेरा चल जांदा कि मैं किस दुख तै गुजर रही हूँ। इसा के पहाड़ टूट गया तेरे ऊपर? लुगाई इसी भी है जिनके लोग मर जाए अर वे उड़े दिन काटे हैं। इसा के मैं कांड ना करया बटेऊ ने, तू तू मैं मैं होती रहे हैं। सही है, तेरे पे तो एक गोली के मांग ली, तन तो 70 बात सुना दी। फिर जाके ले ले भीतर तै, ना तो खा ले एक सल्फास की, रांद कट जा। तेरे ऊपर ना बैठी मैं इस घर में। मेरा बाबू, मेरी माँ और मेरा भाई सै, जिसके भरोसे मैं इस घर में बैठी हूँ, ठीक सै? तेरी माँ और तेरा बाबू मेरे भरोसे चाल रहे हैं। इब यो घर मेरा है, उनका नहीं, क्योंकि आड़े ब्याही मैं आ रही हूँ। और कै दिन जी लेंगे वे? तेरी घणी जुबान कोनी लिकड़गी किमे? हाँ, लिकड़गी। क्योंकि अपने रासर जो छोरी रहे है ना, उसकी नुआ जबान लिकड़या करे। मैं किसी का दिया ना खांती, अपनी जगह सर हूँ मैं। सही है, अपनी जगह सर है। आप ले लूंगी मैं अपनी गोली। एक काम कर दे, भाई तै कह के ना किमे फल फ्रूट मंगा दे, रोटी कोनी खाई जा मेरे पा। म्हारा ब्योंत कोन्या, खिचड़ी बना ले, दड़िया बना ले। बावली हो रही है के? नू तो देख ले, तू बोलण के लाग रही है। तो फल फ्रूट ने तेरे जापा हो रह गए, अब तू बीमार पड़ी है। मेरा गला खराब हो रहा है, मेरे पे रोटी कोनी खाई जा। तो गला खराब है, दलिया खा ले बना के, खिचड़ी खा ले। राहुल, ए बेटा, खड़े हो। हाँ माँ। खड़े हो बेटा। के बात है? हैं? ना तू टेम पर टूक खांदा, ना तू टेम पर नहांदा धोंदा, याड़ा इस बेड पर पड़्या रह सै, के बात सै? किमे ना माँ, सही है। बेटा। ज्यादा टाइम हो गया के? और देख बेटा, किमे बात सै ना, वा बालक ने माँ बाप तै लको के कदे नहीं राखनी चाहिए। कोई न कोई तो इसी बात सै जो तन्ने भीतर भीतर खा सै। अर तू इसा गुमसुम रहणिया तो सै कोन्या, हमने भी आंसू आंसू राख्या करदा। माँ, इसी किमे बात कोनी, बस वो तेरे तै कल बताऊं था ना, वो कल बारिश आई थी, भीज गया, तो बस इस मारी आसंग सी कोनी। बेटा, दवाई लिया, किमे खांसी जुकाम हो रहा सै तो, अर ओड ओड गाभरुआ ने बारिश ना सेध्या करे, मींह में तो नहाया और करें सै। माँ, सर्द गर्म होंदे की वार लागे है। ना बेटा, देख, मेरी बात सुन, माँ सै ना बालक की रग रग तै वाकिफ होया करे सै। माँ ने नू बेरा पाट जाया करे, अक तेरा बालक इब खुश सै, इब तेरा बालक दुखी सै, इब तेरा बालक में किमे न किमे और दिमाग में चाल लिया है। देख बेटा, मेरे तै किमे ना लुकोवे, मेरा जी पकड़या जा रहा सै, जिब तो तू जमा चुपचाप रहण लग गया सै। अर मन्ने ना बताओगा तो किसने बताओगा बेटा? माँ, तेरे ते कितनी बार कह दी, इसी किमे बात कोनी। चल छोड़, किमे ना बात सै ना, तो एक काम कर, देख बहू ने लिया, अर तू भी तो जलवा जाण की कह था। माँ, किसका जलवा? वा के आण खातर जा रही सै, वा तो उड़े ही रहोगी, अर उरे कोनी आवे। क्यों रे बेटा, इसा के कर दिया हमने? बेटा देख, जै तेरा घर बसदा हो ना, कोई बात कोनी, मैं अर तेरा बाबू उड़े नौरा में रह लेंगे, अपना दलिया खिचड़ी वार सबेर करके खा लेंगे, पर तम सुख तै रह ल्यो बेटा। माँ, किसके गेली सुख तै रह लूं? तन्नै नू बेरा है, रजनी के कहण लाग रही है? वा नू कहवै है, अक मेरे माँ बाबू नै ना, ओड़ै काम करण खातर कोनी भेज राखी, ऐश करण खातर भेज राखी हूँ। माँ, तन्नै एक बात और बताऊं के, सारा कुणबा के आगे तलाक की मांग करी उसने मेरे तै। तलाक की मांग? हाँ। अरे, इन छोटी छोटी बातां के ऊपर अर इतने बड़े बड़े फैसले ले लिए, फिर उसके माँ बापां ने समझाई कोनी वा? उसका बाबू की चाल है घर में, उसकी माँ की चाल है, उसकी माँ पूरी मेर ले छोरी की। बेटा, ये माँ ए नाश करें। हद तै घणे घर तो इन मायां ए नै उजाड़ राखे सै। क्यों, ब्याह पाछे ये बेटी इतनी प्यारी लागण लाग जा है, अक बस इसकी कोई हद कोनी। माँ। और घरां चाहे रोज गुर्रे मारती होवे। कोई बात कोनी, मेरी बात सुनो, ये तू मेरे के लिए कोई जबरदस्ती नहीं करेगी। अगर रजनी ने लिया, ठीक है, इब वा तलाक ले है ना, तो आपां हंसते हंसते तलाक दे देंगे उसते, कोई दिक्कत कोनी। तन्नै नू बेरा है, अगर उसने घर बसाणा होंदा, तो वा आ ए जाती मेरे गेली, ठीक है, इतना बड़ा कदम ना ठावै रे। बेटा, ये तो देख, बात ठीक तो सै कोनी। रिश्तेदारां में बोलण जोगे रवांगे ना, गाम गुआंढ में बोलण जोगे रवांगे ना। माँ, ये तो नू बता, दुनिया में एक मैं ही बेटा कोनी, अक जिसकी बहू गई है घर छोड़ के ना। कोई बात कोनी, दुनिया में और भी भतेरे हैं। मेरा चाचा का देख ले, सतीश का, उसका छोरा की बहू जा रही है, हैं? और उसका ब्याह ने कितने दिन हो गए थे? बेटा, जा तो रही सूं, पर ये लक्षण अच्छे तो कोन्या ना। न्यू कहा करें, बिंध गे सो मोती। अर भाई, आजकल तो बेरा ना के पटकी पड़ रही सै। बेटा, बहुत तेज चिंता होगी मन्ने तो। माँ, आजकल तो यार रीत सी बन रही है। देख ले ताऊ किरोड़ी के, उनके भी बहुआं, हैं, तलाक भी लेण लाग रही है, न्यू कह रपिये देओ, छोटी बात कोनी। और बेटा, अर कितनी हाथां पर राख्या करदे, कती सिर पर। बेटा, उनका तो वे नाश करगी वा सारी ढाल। ए बेटा, कोनी बस इस तरह वाली सुख तक कित्ते भी। देख, इब तो तेरे कान तो पहल करिए ना बेटा तलाक की। अच्छा। माँ, थामने मेरे ते भेजा, मैं गया, अगली नाटगी, तो ये न्यू अपना बस कोन चाल है, जिस तरह वे कहेंगे ना, न्यू चालेंगे। क्यों खामखा जगह साई करवाई है? न्यू बता, इब आपां जबरदस्ती करांगे ना, ओड़ै तारीखां पर रपिये लागेंगे, आराम तै अपना तलाक ले लेंगे। बेटा, ठीक है। न्यू कहा करें ना, बुराइयां किसे का ना आइयो, अर ना पड़ोसी होइयो। ठीक सै माँ, ले मैं भी उठ कर नहा ही लूँ एक बार। नहा ले बेटा, चाय भी बना रखी, पी ले जा। मेरे बाबू न्यू कहता घर का सामान ले आइए। हाँ, ले आइए भाई, वो घर का नून मिर्च खत्म हो रहा है। ठीक है, आ जा। हे भगवान, दिए सतबुद्धि उसने थोड़ी बहुत, किमे अक्कल आ जा तो। ब्याह रोज रोज थोड़ी होया करें, डांगर पशु थोड़ी ए सैं, उस खूंटे तै खोल के दूसरे का बांध दिया। भाई। हाँ। कित जा है? किते जाऊंगा, तन्ने बता के जाऊंगा? और तन्ने बेरा है, कोई बाहर जांदा हो ना माणस, उसने टोक्या नहीं करदे कदे। तो इब्बे कौन सा तू चला गया? घर में था तो आवाज लगा ली। तो जाण तो लाग रहा था ना। ठीक सै, चला जाइए। अक मेरी गेले भी दो घड़ी बात कर लिया कर। के बात करूँ तेरे तै? के बात करण की होया करे? अपनी भाण धोरे बैठे कोनी करदे, उसके हालचाल कोनी पूछदे के, के उसकी जिंदगी में चल रहा, के नहीं। एक भाई ने पता कोनी होना चाहिए? अच्छा, मैं काम ना करूं, तेरे धोरे बैठा रहूं बस। बेरा है के हालचाल है तेरा? दाऊ काम कर खा, एक आधा काम करे है, उसमें माथा मारना पड़े है। बारी देख के बारी काढी तने, नरे फुसके पड़े हैं बीबी उड़े। लेकिन तू तो अपना काम सही तै कर ले, भाभी तै समझा दे, इतने कड़वे कड़वे बोल मारे है, सुने भी कोनी जा। न्यू लागे है जणा किसी और के घर में पड़ी हूँ। एक बात बता, यो घर मेरा कोनी के? तेरा घर? तने कौन सी आड़े ईंट लगाए थे, के माटी के तासड़े गेरे थे, जो तेरा घर होगा? मन्ने किम्मे कोनी गेरा इस घर में, लेकिन इस आंगण में मेरा बचपन निकला हुआ है। तेरी गेले उंगली पकड़ के स्कूल गई हुई हूँ मैं, तेरी गेले एक थाली में रोटी खाई है। बाबू के कंधे पे बैठ के खेतां में जाया करते। हाँ, तो इब भी जाया कर खेतां में, करया कर काम, पूरे दिन घरां बैठी रहण लाग रही, ये वो दूसरे खेत सैं। वे दूसरे खेत कोनी, लेकिन तम बदल गए। ना तो ढंग के मुंह तै बात करो, ना बाबू बोलदा, ना भाभी बोलदी। अच्छा, ये तो सारे दुश्मन लागण लाग रहे। हाँ, तेरे तै रखण लाग रहे, गलती कर रखी है कोई हमने? तेरे धक्के मार दिए क्या? गलती तो मन्ने कर दी, जो इस घर में उल्टी आ गई। इससे अच्छा तो किते कुएं जोहड़ में कूद के ना अपनी जान दे देंदी। आज मन्ने यो दिन कोन देखना पड़ा था। हाँ, यो काम और कर दे, काला मुंह कर दे म्हारा। पहले कसर ना छोड़ राखी, म्हारी छाती पे दाल दळण लाग रही हाड़ा की। सही कह है, दुखी आ लिए तम मेरे तै। मन्ने खुद ए कोनी बेरा चल रहा कि मन्ने इसा के करा है। हाँ, मन्ने एक गलती करी है कि मन्ने वो घर छोड़ दिया, नहीं छोड़ना चाहिए था। हाँ, तू इब चल जा, यो राह पड़ा देख, को रोकै तेरे ताई, किसी ने तेरा हाथ पकड़ रखा के जांदे आणी? फिर ना बेशर्म हो रही है ना। जांदे आणे अगर हाथ पकड़ ले ना उसका भाई, तो बाहण की छाती चौड़ी हो जाए, लेकिन तू तो धक्के मारने में तो है, कोनी रहण दे इस घर में। फिर मैं ना हूं मत, जो आपकी बाहणा का हाथ पकड़ ले, बेशक जाणा हो चल जा चाहे, और इज्जत करवाणा बाहणा का हाथ में होया करे। भाई, तेरे में और बाबे में लड़ाई कोनी बजती के? माँ बाबू की लड़ाई कोनी बजती के? जे मैं लड़ भिड़ के इस घर में आगी, तो मन्ने के गलत कर दिया? जे म्हारी लड़ाई हो ना, तो वो आपका घरां नहीं जांदी, मैं मेरा घर छोड़ के नहीं जांदा हूँ। बसा रहे म्हारा, जिसे भी। हाँ, तेरे कितना समझ में आती ये बात है? तन्ने तो कति गोबर खा रखा है, गोबर तेरे दिमाग में भरया है। चाची, राम राम। राम राम सोमबीर। किन जाओ हो? बस घर कै नै जाऊं थी। अच्छा, आई कित हो? बस घेर में गई थी नू ना। अच्छा। फिर ठीक है माँ, जाऊँ मैं, एक हफ्ता पाछा आऊँ। ठीक सै बेटा। और सब ठीक है ना? हाँ, ठीक सै भाई। जाइए। कित गया है यो? ट्रेनिंग पे बुला रखा सै कंपनी की ओड़ तै। अच्छा। तो अब गया है, हफ्ते ती गया, फिर आ जाएगा। चलो, फिर लंगड़ाओ क्यां तै तम? रड़ लड़गी पां पे तड़के। अच्छा। बस नू जीणा दूभर हो रहा है, इसने तो इतना भूंडा दर्द हो रहा है। फिर इसने तो जमा ए बदल दिया आप, चेहरा पे उदासी छा रही है, आवाज में वो जोर भी कोन्या जो पहला था। के बात है, कोई टेंशन और तो नहीं है? के बताऊं सोमबीर, तेरे तै के लकोणा है। तन्ने बेरा है ना, रजनी आ रही है घर में, और तन्ने के बताऊं, वा जिसी अपने सासरे में थी, उसते तो बदतर उसकी आड़े जिंदगी हो रही है। ना उसका बाबू उसने ढंग ते बात करता, ना उसका भाई बात करता, और भाभी, भाभी तो सिर पे चढ़ रही है। मैं कितनी मेर लूं उसकी। देख चाची, तू बुरा तो मानिए ना, लेकिन तू मेर करनी छोड़ दे, उस छोरी का घर बस जाएगा। और नू कह्या करे, एक माँ ही होया करे जो बेटी का घर बसा भी सके है और उजाड़ भी सके है। और जिस हिसाब से तम बात बताने लग रहे हो ना चाची, एक बार बैठो आड़े, मैं तमने सुथरी ढाल समझाऊंगा। फिर मन्ने वार हो जाएगी। किमे वार कोनी हो चाची, वार तो पहला तै हो रही तमने। अरे एक बात बताऊं, उस गांव का एक मेरा यार दोस्त है, जिस गांव में मेरी बेबे ब्याह रखी, और मैंने उससे पूछी कि गड़बड़ कित सै, तो उसने बेरा के बताया, गड़बड़ सारी या अपनी बेबे में ही है। तू भी उल्टा ही पड़े है सोमबीर, तू भी सोच ले। इब देख, नू कह, मैं काम करूँ सारा का सारा, फिर भी सासू ससुरे ताने मारे हैं। छोरी नू बता दे, कत्ती ओटेगी। एक बात बताइए चाची, तेरे घर में बहू आ रही है, तैं उसतै चाही कहवै, अर वा सामी तेरे मुंह पर नाट जा, तो तेरे दिल पे के बीतेगी? अच्छा, दूसरी बात, ये मेरे मामू होर आवैं हैं, जब तेरी बहू मेरे मामू होर के सामी तेरी बेइज्जती कर दे और उनकी भी सेती बेइज्जती कर दे, तो तेरे दिल पे के बीतेगी? और तीसरी बात, जिसकै वा ब्याह राखी है, जब उसे की इज्जत ना करे, जब उस तै तू तड़ाका तै बात करे, तो थारे दिल पे के बीतेगी? तन्ने पूरा भेद काढ़या, ये सारे काम या कर रही है। चाची, नू कह्या करे, दूसरे पर कदे भरोसा नहीं होया करता। बेशक म्हारा वंश का खून एक के बेशक क्यों ना हो, लेकिन भरोसा एक माँ नै करणा पड़या करे, जा अपनी बेटी का घर बसाणा है तो। सोमबीर, कौन चाहवै है अक म्हारी छोरी का घर उजड़ जा? तू बता दे, मैं सोचूंगी ना। मैं तो न्यू सोचूं ना कि बस जा उसका। एक बात बता, जब भाई रविंद्र इनके गाम में जा रहा हो और या इसकै थप्पड़ मार दे, तो तम के कहोगे थारी बहू खातर? और अपनी बेबे ने तो यो काम करया है, और वो भी थारे सामी। उस दिन थारे समझ में कोनी आई, लेकिन आज जब थारी बेटी पे वो बात पड़ रही है ना चाची, तेरे हर बात समझ में आने लग रही है। और देर ना हो जाए, उस तै पहला तम इस सिस्टम नै संगवा ल्यो। ना, खून पी लिया म्हारा, कती नाश कर दिया म्हारे घर का, लिकड़ आड़े तै। कोई जगह ना है इस घर में तेरे नाम की। मेरा घर कोनी के यो भाभी, किसी बात करण लाग रही है तू? यो तेरा घर कोन्या, और था जब ती था, तेरा घर वो है। देख, मेरा दिमाग खराब ना करे। बाबू ने और भाई ने बेरा चालेगा ना माँ ने, तो तन्ने इस घर तै काढ देगा। मैं नहीं चाहती कि मेरे वजह तै तेरा घर खराब हो। के कहे है? तेरे माँ बाबू का घर है यो? तेरी जानकारी खातर बता दूं तन्ने एक बात, तेरा माँ, तेरा बाबू, तेरा भाई, उनका भी ये फैसला है, तू इस घर तै जल्दी तै जल्दी निकल जा। क्या? माँ और बाबू नू चाहवे है कि मैं इस घर में कोनी रहूं? हाँ रजनी, तन्ने खो दिया अपना हर एक वो हक जो तेरा इस घर में था। बताऊं किस कारण? एक तेरे हाथ अर एक तेरी जबान। नू कह्या करें, या जबान तो इस घर ने बसा दे अर या उजाड़ दे, पर तन्ने काबू में ना रखिया अर तन्ने आज उजाड़ लिया। अर मेरी आंख्यां के आगे तै चली जा, जा सके है, अर कोई जरूरत नहीं आड़े बड़न की। करी है मन्ने गलती, उसे की सजा मिलण लाग रही है। जे ना मैं वा गलती करदी, तो आज मेरे घर के मेरे धक्के ना मारदे। सही बात है यार, औरत चाहे तो अपना घर बसा ले, अगर चाहे तो अपने हाथां तै अपना घर उजाड़ दे। यार, मन्ने अपना घर उजाड़ा है। ना मैं किसे ने कुछ भी नहीं कह सकती, ना अपनी माँ ते, ना बाबू ते, ना भाई ते। करी है मन्ने उस बड़े माणस गेल्या गलती, नहीं करनी चाहिए थी। राहुल, मैं भगवान ते बस एक ही दुआ चाहूँ, वापस आ जा, ले जा मन्ने। ले जा मन्ने अपने। रजनी, बेटा, क्यों रोण लाग रही है? अरे, नहीं तो के करूं बाबू, मन्ने ही ना आता था, अपना घर उजाड़ लिया। जिस घर में मन्ने रहना चाहिए था, जिस घर में मेरी इज्जत होंदी, मन्ने वो घर नू ठुकरा दिया, जणा मेरी नजरां में उसकी कोई इज्जत ही कोनी। तन्ने बेरा एक बात का बेटा, जिस दिन तन्ने यो हाथ उस बटेऊ पै ठाया था ना, मैं चुपचाप क्यों खड़्या था? अपना दुख ने सीना में दबाए खड़्या रह्या। अक आज मेरी छोरी मेरी आंखां आगे बटेऊ के थप्पड़ मारण लाग रही। मैं चाहूँ ना, उस दिन तेरा ऐसा मार दूं, तेरी आंख खुल जा। तो फिर बाबू। नहीं मारया। क्यों? बेरा क्यों? क्योंकि जो तू आज गलती फील कर रही है ना, जब मैं उस दिन यो थप्पड़ मार दूंगा, तो कदे भी या गलती फील नहीं करा जो तू आज फील कर रही है। होगी फील गलती, ले, काट दे इन हाथां ने। के करूंगी मैं इन हाथां का, जिब मेरे सिर का सुहाग ए मेरी गेल्या कोनी। अर के करूंगी मैं इस घर में रह के, जब मेरे अपने मेरी गेल्या कोनी। बेटा, पूरा परिवार तेरे साथ सै, कोई तेरे ते दूर कोनी, समझे? और सारे चुप नुए मारे बैठे थे। अक दिखां तेरे समझ में आ जा बात, आज तो तेरे समझ में आई है ना, इब तू उस घर ने बसा लेगी। स्याणे, या गलती करे तो कौन है, पर मन्ने इसका साथ दिया। सब तै बड्डी गलती तो मन्ने करी है। ना माँ, गलती तो उसकी होया करे जो किसे की सीख मान के अपना घर उजाड़ लिया करे। मैंने किमे भी कोनी सोची। इतने अच्छे माँ बाबू, इतना अच्छा आदमी था मेरा, लेकिन अपनी गलती के कारण मैंने आज सारे दूर कर दिए। बस बेटा, चुप हो जा। जो चीज मैं चाहूँ था ना, आज आई है तेरे दिमाग में। और जो जबरदस्ती का रिश्ता हो ना, वो कदे कोन चाले। आज तू इस रिश्ते ने अपने दिल ते माने। और चाल बेटा, कदे देर हो जाए, उस बटेऊ ते माफी मांग ले, हम चालां तेरे साथ सारे। कोनी अपनावै बाबू। अपनावैगा बेटा, क्यों नहीं अपनावैगा? ना बाबू, किसी भी आदमी के अंदर इतना जिगरा नहीं होंदा कि अपनी लुगाई पे तो थप्पड़ खा के अर फिर उसने उल्टा ही अपने घर में रख ले। हो है बेटा, तू न्यू सोच, अर जिस आदमी की गलती नहीं थी अर वो तेरे घर ने आके उरे घर ने माफी मांग गया, तो उसके घर ने जाए पाछे वो माफ नहीं करेगा? बेटी, राहुल समझाण तै मान जाएगा। एक छोटी ही कोशिश तो कर सकां हां हम। हाँ? चल, खड़ी हो। स्याणे, मन्ने भी माफ कर। चल, तू भी कर ले। मोटर चलानी पड़ेगी, बारिश इसी आई है। के बात, तन्ने किस तरह रास्ता पा गया? जिन पायां तै उल्टी गई थी, उन्हें पायां तै वापस भी आ गई। क्यों? मेरी बात सुन, तलाक के पेपर मन्ने तैयार करवा राखे हैं, अर थारे घरां भेज दूंगा। तन्ने आने की क्या जरूरत थी? ना चाहिए मन्ने तलाक। क्या था ना चाहिए? मन्ने थारी गेल्यां हाथ में हाथ पकड़ कर पूरी जिंदगी काटनी है मन्ने। ये हाथ तो तन्ने पहला थामे कोनी। यो हाथ था ना, तन्ने मेरे रैपटा मारा था। तो इस हाथ तै मेरे मार दो, मार दो मेरे जितने मार सके। मेरी बात सुन रजनी, तेरे तै सही कहण लाग रहा हूँ, उरे तै चली जा, बस। ना जाऊं मैं तन्ने छोड़ के। मन्ने थारे गेल अपनी जिंदगी बितानी है। आड़े तो तन्ने काम करना पड़ेगा। मैं करूंगी, जो तुम कहोगे ना, थारे जूते तक भी धोऊंगी मैं, सब किमे करूंगी। चुप, बस तेरे तै बता दी है, फालतू नहीं। स्याणा मान जा। माँ! हाथ जोड़ने की, मैं न्यू कहूँ, ये हाथी के दांत है ना, दिखाओ ना मेरे ते, ठीक सै। राहुल। के बात हो बेटा? बहू आ गई बेटा, बस और किमे ना चाहिए मन्ने। चुप हो जा माँ। बेटा, राड़ ना बतावे। बस, तेरे तै बता दी है। सही बात करण लाग रहा हूँ बाबू मैं। बेटा, इसा घर कोई कोनी जिसमें लड़ाई झगड़ा ना होंदा हो। ते चौधरी भी आ रहा, चौधरण आ रही है। बेटा। हैं? होगी माँ गलती। तलाक के पेपर कोनी भेजे ना? कोनी चाहिए मन्ने तलाक है। तुम चाहिए मन्ने, क्यों नहीं समझ रहे तुम? क्यों? यो घर भी उरे था, हम भी उरे थे, बेइज्जती करके गई थी। मेरी माँ की बात, तमाचा मारा था तन्ने। तो ठीक है। गलती। या तो बेसुरी थी, बास आवती तन्ने। मर जागी स्याणा मैं, होगी मेरे पे गलती। मेरे लेखे चीटिंग ना कर तू, ठीक सै, के लागे मेरी? राहुल, चुप हो जा। बेटा, बेटी। ये भी अपनी जो गलती कर रखी है ना, वो दिल तै मानने लाग रही है, हाँ, सारी गलती मेरी। बेटा। और इसकी भी गलती। सब तै बड्डी गलती मेरी है, मन्ने या सिर पे बिठा ली। माँ, रहण दे बस, कोई फायदा कोनी। बेटा, मैं हाथ जोड़ूं, बसे बसाए घर ने उजाड़ मत। चौधरी साहब, आप बाबू, गलती मन्ने करी है ना। चौधरी साहब, कोई बात कोनी। बेटा, बाबू, ये इज्जत। बाबू ना, मन्ने गलती करी है तो मैं भुगतूंगी इसने। अगर नहीं मन्ने यो अपनांदा ना, मैं चली जाऊंगी इस घर ते, कोनी रहूं। लेकिन स्याणा, मन्ने बेरा कि मन्ने वा गलती करी है जिसकी कदे कोई माफी कोनी मिल सकती। रजनी। इन हाथां तै मन्ने अपने आदमी के ऊपर हाथ ठाया है ना, अपनी माँ बरगी सास की मन्ने बेइज्जती करी है। रजनी, कोई बात कोनी, चुप हो जा। बेटा, तेरे कारण माफ कोनी करता। जिसा यो बाप सै ना, इसा मन्ने यो भी है, समझ गई? यो अपनी पगड़ी टेकै था, पर जिसी निर्भाग तू है ना, इसा निर्भाग मैं कोनी। तो मैं क्या करूँगी इस घर में रह के, जब तम मन्ने माफ कोनी करने के दिल तै? मेरे बाबू की वजह तै आज तो तम मन्ने माफ करण लाग रहे हो, लेकिन काल वाई चीज। चीज होवेगी, तेरे मेरे बीच में दूरी आवेगी और जो मैं चाहती कोनी। रजनी, ये दूरियां मैं कोनी ल्याऊं, अगर ल्याओगी ना तो तू ल्याओगी। मैं तो जिसा पहला था ना, उसा आज भी हूँ, समझ गई? कर दी मन्ने माफ। चौधरी, गलती होगी म्हारे पे। और आज बेटा, कर दे माफ। मेरी बेटी आई है थारे दर पर, तो उसने अपना लो। बीमारी सारी है, और चाय पानी गलती नहीं होगी। चौधरी साहब। चलो, आ जाओ।